प्रेज़ the Lord. आज के पवित्र शास्त्रों के वचन कहत है कि यदि तुम में कोई रोगी हो तो कलीसिया को प्राचीनों को बुलाए और वे पर तेल मल कर प्रार्थना करे और विश्वास की प्रार्थना से रोगी बच जाएगा और प्रभु उसे उठाकर खड़ा करेगा। और यदि उसने पाप भी किए हैं तो उसका पाप क्षमा कर दिए जाएंगे। इस वचन के जरिए रौर मन के बहुत अच्छे आशीष अनुग्रह मिलोकन। केहो जुदी हमरे मन रोगी दुखी भाई बहन मन नहीं, केहो जुदी हमरे मन बहुत दिन से हमरे बीमारी अवस्था में ही, तो हमरे मन कलीसिया के प्राचीन मन के पास्टर मन के पांच पास्टर के बोलावा और तेल मल के प्रार्थना करा और विश्वास के प्रार्थना के द्वारा से रोगी बच जाए। और जुदियो वो डिसना में पड़ल रहे तो प्रभु से उठाए के खड़ा करी बोल के कहा थे और वो जितना डंगर पाप करे तो ओकर पाप क्षमा कर दियल करल जाए बोल के प्रभु यीशु मसीह इस वचन के जरिए कहा थे। इटा कोनो हेल हेले वचन नहीं लगे। हमरे मन प्रभु यीशु मसीह के पढ़ाई के देखबोई और जांच के देखबोई कि सच में इस वचन के एने कही है कि हंसाई कही है। यदि हंसाई कही है निश्चय हमरे में यदि केहो प्रार्थना करबोई, तेल लेके प्रार्थना करबोई और तेल उमन के गतर में माखे के उमन के रोग चंगा हो जाएला। এটা सच में हमरे मन देखबोई और विश्वास करके यदि हमरे प्रार्थना करबोई। आज यदि हमरे प्रभु यीशु मसीह पर बिना विश्वास से एने हमरे ऊपरे ऊपरे यदि एकदम पानी के ऊपरे ऊपरे कैसन पखना जे छलकेला उरकम यदि हमरे छलकाए छलकाए के यदि प्रार्थना करबोई उस प्रार्थना के कोनो फल देखे के लिए नहीं परबोई, बरान उकर में हमरे मन अनिष्टो है होई। सेकर से हमरे प्रभु यीशु मसीह पर हमरे विश्वास करबोई फेथ लेवल जेठू विश्वास लेवल हमरे के जेटा है ओके हमरे प्रभु यीशु मसीह के हमरे में दिखाई खोई। हमरे मन प्रभु यीशु मसीह में कितना विश्वास करीला और विश्वास के द्वारा से है रोगी बची बोल के कहा थे। यहाँ कोनो दवाई पानी कोनो व्यवहार हो नहीं खे, लेकिन विश्वास करबोई प्रभु यीशु मसीह पर विश्वास करबोई होले निश्चय हमरे मन के बीमार जे झन बीमारी है के ओहो झन विश्वास करे खोई और जे झन प्रार्थना करी ओहो झन विश्वास करे खोई होले रोगी झन बच जाई कहा थे। तो हमरे विश्वास करके प्रार्थना करबोई। एने हमरे तेल ले लिए और तेल लेके यदि प्रार्थना करबोई ऊपरे ऊपरे उ जे कहलो पानी के ऊपरे जे पखना मारले कैसन छलकेला सेरकम यदि हम प्रार्थना करबोई उकर प्रार्थना कर कोनो फल हमरे मन देखे के नहीं पर कोई बीमारी झन बीमारी ये रही मृत्यु हो जाए लेकिन होलो ठीक नहीं होई। तो रोरे मन से गुजारिश है कि हमरे मन विश्वास करबे प्रभु यीशु मसीह पर, कारण हमरे लाई हमर पाप के लागिन हमरे मन के प्रभु यीशु मसीह अपन ईश्वरे अपन बेटा की इस जगत में भेजला के और अपन बेटा इस जगत के पाप के लागिन प्रभु यीशु मसीह इस जगत के पाप के लागिन हमरे मन के पाप के लागिन उ निजो के बलिदान दिला के लहू बहाला के और उकर द्वारा से हमरे मन उद्धार पाए पड़ा थी। सेकर से हमरे मन विश्वास करबे प्रभु यीशु मसीह में और हमरे मन के जितना इस धरती पर बीमार आजार रहे सब कुछ के उ लहू बहे के द्वारा से और उ कोड़े खालक जे कोड़े खाए के द्वारा से सब बीमार मन के उठाए ला के अपन लहू बहे के द्वारा से और इस धरती पर जे कोनो बीमार आजार कोनो नहीं के हमरे यदि विश्वास करबोई प्रार्थना करबोई होले वो बीमारी निश्चय चंगा कर दी प्रभु यीशु मसीह। ठीक उसी प्रकारे हमनी मन एक गवाही रोर मन के शेयर करे के ले जाती। एक व्यक्ति एक जवान बाइक एक्सीडेंट हो रहा के और बाइक एक्सीडेंट इतना भयानक हो रहा कि उ हिठे भूले के लिए बहुत असुविधा होत रहा के ओकर हाथ में चोट पाला के हाथ मन में चोट पाए के ओकर चमड़ा समड़ा पूरा चतर जा रहा लहू बहत रहा के और गोड़ मन में चोट पाला के डांडा मन में चोट पाला खुल जा रहा के और हमरे के ओकर माए हमरे मन के बोला के चल विनती के रखबे तनिकन हमरे मन के रिसा निसन हो जाए तोहरे के बहुत दिन से हमरे मन खोज चला थी नहीं पाथी हम उवन ले गए हमने मन के संडे के दिन में और हमरे मन देख ली कि सच में वो हिटे घूले चले के नहीं पड़ा थे खाए पिए नहीं पड़ा थे और बैठे उठे के नहीं पड़ा थे। हमरे मन देख के आश्चर्यित हो गई और मन हमरे मन जैसन बचन में कहला कि तेल लेवा मीठा तेल लेवा और उस तेल के हमरे मन मांग ली और उमन लाई प्रार्थना कर ली उस भाई लाई हमने प्रार्थना कर ली और प्रार्थना कर के हमरे मन तेल के उकर घाव घोस मन में माइक दिली और माइक के हमरे मन आई गली कि 2 दिन में भाल हो जाए 2-3 दिन में भाल हो जाए प्रभु यीशु मसीह पे विश्वास कर निश्चय तो चंगा हो जाए बोल के हमरे मन कहली और विश्वास करके हमरे प्रार्थना करी उमन लाई। और द्वितीय दिन हमरे मन उमन घर में बोलल गलक और हमरे मन गाय के देखाती कि ऊ भाई उस भाई जाने चालेक भूले के लिए पड़त है और कहा थे कि मोय भाल हो गलो और मोय चंगा हो गलो। मोय एकदम दे काम एकदम हम हाथ मन के हिलाए के लिए नहीं पड़त रहो, गोड़ मन के हिलाए के लिए नहीं पड़त रहलो, लेकिन मोय एखन चालेक भूले गुट सब रकम करे के लिए पड़त हूँ। और जखन तृतीय दिन मैं गलो सेखन उ पत्थर में खेत पत्थर में पूरा काम करे के लग जाए और मोय एखन कहा थे भाल हो गलो और बहुत चंगा हो गलो और घाव घोस के दिखा देते देख सुई गला के। तो प्रभु यीशु मसीह ओके स्पर्शो करलक, टाच करला के और अपन वचन के द्वारा ओके स्पर्शो करलक। हमरे मन के विश्वास के द्वारा से हमरे जो प्रभु यीशु मसीह में जोड़ा ही ओके हमरे मन अनुभव करला के और ओके ओकरे पहचाने के कि हमरे मन विश्वास करके यदि प्रार्थना करबो मन लाई रोगी बच जाए के हाथे हमरे पराई के देखबो इस वचन के और निश्चय प्रभु यीशु मसीह और ओहे रकम उ रोगी जान उस व्यक्ति जान भाल हो चुकला के और प्रभु यीशु मसीह के ढेर ढेर बधाई दिला के ढेर ढेर धन्यवाद दिला के। ठीक उसी प्रकार और मन यदि रोगी दुखी भाई बहन मन है निश्चय हमरे मन से कौन कमेंट करबा और निश्चय और मन ले प्रार्थना करबो और मन भी चंगा हो जाबा और प्रभु यीशु मसीह निश्चय और मन के भी उठा के खड़ा करी। इस वीडियो के बहुत जोर से शेयर कर देबा। धन्यवाद।